बाबा के बड़ लड़का महेश सिंह जी सैकड़ों रुपया के पुरस्कार भेजौले बनी। फिर हमार मामा पुरस्कार सैकड़ों रुपया के पुरस्कार देनी। सुडू सिंह भैया हाई बोले हाँ 201 रुपया के पुरस्कार भेजौले बनी। श्रद्धा के जय जयकार रही। परम पिता परमेश्वर से यह नम्र निवेदन करब कि हमार बाबा जहाँ कहीं भी हो कि जौना लोक में हो कि वह के आत्मा के शांति मिलत रहे। कितना सुंदर लागल इहे माने हो व्यास के माने इहे हो। कितना सुंदर लागल हो भक्ति बाज गइल हो। लोग सोची कि चलो चलो अभिषेक छोटे बने तो का हो अभिषेक के मंडली छोटे बा तो का हो लेकिन मंडली एकदम सेटिंग में बिया बबुआ डिसिप्लिन में ही हेल बबुआ। ऐसे व्यास यदि नियम इहे चाचा बनेला कि व्यास यदि भक्ति में बाड़े तो उनकर कलाकार बेंजी वाला ठेकोइता झलवा के भक्ति में रोम जाए के चाहिए ना तो एबार तो चाचा व्यास लोग के नाम ना धरब हो ना एबार तो सुमिरन में गाओ तो के गणेश बाबा आई आ लड़का के लाज बचाई आ तले दोसर बेंजू वाला बजाए तरह की ढोढ़ी में पानी एकरा ओढ़े लगी हो तब उजिया जवानी एकर चढ़े लगी तो जान जाए जे सुमिरन बंदले साफ बर्बाद हो जाए होला जाई बबुआ। इससे युग बदल गई जमाना बदल गई बदल गई आजकल का समय ना बदल गई। हाँ ठीक ज्यादा तो वाटर प्रूफ हो ए पर रेपो ना लागी ना बबुआ। वही में कितना जना 71 रुपया पुरस्कार मिलता तो 71 जे हमनी का और झिसियो नहीं खे पड़त ए बाबू ऐसा क्षेत्र हो कि रुपया पैसा के तो पत्थर पर जाला ए पर ध्यान देवे के नहीं ब्यास लो लाद के जाला। ए महाराज युग बदल गई जमाना बदल गई। पहले के गीत संगीत ए बार के गीत संगीत में बहुत अंतर हो गई। पहले के गीत संगीत का रोल दीपक भैया हकी पायो जी मैं तो अरे राम रतन धन पायो जी मैं राम रतन एहू बार के गीत आ गइल बा। ए बार तो कहीं तो भक्तियों बजावे में लाजे लगता चाचा। ए बार तो मार्केट में जोन गीत आइल बा तो हेडफोन में लगाई ओहू में लाज लागे लगा। ए बार का होता कि साझे से नाच देखे मामा तनी को मछिया दी दिन रंगीन अरे दी बड़ा झरता रे अरे दिन है अरे दिन तनी सभा में रहो देखो भाव केंगा देखावल जाला भाई चली भाव तो देखा दे कि तेरा कंप्यूटर में घाव आ ढेर भाव देखला लेकिन हई ढलाई वाला भाव ना आ रही आ तारा हिस्सी का मतलब मर देते मान के चलो जनेऊ हमार भई रहला तो जनेऊ में मुड़न होला नु छिलाला नु आइंकर बाबूजी मोले तो छिले ओइ बना बोले कि ना प्रोग्राम बा ढेर बाबूजी बाड़े ना बबुआ ए हटाओ होने ढेर बाबूजी बाड़े ना भगले आजे ए मलिका त हे पर ध्यान नहीं देबे के हे पर ध्यान देबे के बा कि अभिषेक तिवारी का गावत रे ना बबुआ भाव ए बार का लागता आ कि साझे से नाच देखे कदो गइल बारात में अरे भइल बड़ हे हर आपन अरे मेहर छोड़ी रात कस रे नुनु बतानी भाव में आओ अरे रहो ना रे अरे देखबो ई कितना अच्छा लगता आ ओ में कहता जीव रे फुआ हमरा बुझा गइल के बबुआ गौनई क्षेत्र में फुओ के लेके घुमत रहन मार मुढ़ करे नतिया अरे तवलिए कदेला अरे भोर हरिया अरे भोर हरिया अरे का जाने देखे अरे का ओहिलो का कोइलो अरे मीठा मीठा बोथे ए महाराज देखिनु चाचा पहले के गीत संगीत अगर तनी कोनो बाउरो गाना आ जतरलनु कभी लोग के मार्केट में नीमन साबित कर दी ए गाना के अर्थ बुझेबे ना करेला साझे से नाच देखा गइलो बारात में ए भाई तो शाम के गइल बड़े तो सुबह ही में नुई है तो सुबह के बेरा मामा भैरवी के टाइम हो जाला और भैरवी गावे गावे ठुमरिए गा देला तो दिक्कत हो गणेश बाबा के दरबार में चले के बा नया भाव में चले के बा
हजारों हजार रुपया पुरस्कार आई आकर्ष बबुआनु सैकड़ों रुपया पुरस्कार देहनी बाबा के दया दृष्टि रहुआ परिवार पर एकदम मंगलमय हो बाबा दया दृष्टि बनौले रही लड़का कहत रहे कि बाबा हे गौरी नंदन करतनी बंदन हे बालक पताया दर सहाई हे गौरी नंदन करतनी बंदन हे बालक पताया दर सहाई आदे ये बाबा हो आई है परमादरणीय रंजीत सिंह चाचा जी बहुत बहुत पुरस्कार दिल बनी राहुल बबुआ भी पुरस्कार दिल बने माता रानी से गुजारिश है दिन द्वारा चौगुना होके लड़का कहत रहे आई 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 हमारा सुमिरन में आई कितना सुंदर लगा था गणेश बाबा के भजन हो तो सुमिरन वंदना चाचा जी ऐसा ही हमने के 30 मिनट 40 मिनट दिहल जाला कि व्यास लोग कोनो नीमन नीमन बात कही इतना खराब लागल हो जौन कलाकार जौन व्यक्ति भगवान के नइखन छोड़ब आकर्ष बबुआ हमारे के पुरस्कार दिले बनी माता रानी से गुजारिश से दिन द्वारा चौगुना होके ए महाराज गणेश बाबा जेकरा के दुनिया पूजेला बबुआ बाबा के बाबा होई का जने को चिटकुलो सुननी हो आज एगो काज न पियकड़ गई नु पियकड़ करोलो नहीं के अब बताई जे दारू मार लेता ओकरा कर्पूर गौरम आवे लगी ओकरा कर्पूर गौरम ना आई तू कही कि अजीत जे में बड़न नु तार लाला के ना होई हमार अब ओहू में इतना खराब बात कहत रहे कि पिया काढ़ावा ना बबुआ अपना मुंह से ए बेटा गणेश हम कोने की आही दादा बाबा ही बाबा जौन व्यक्ति भगवान गणेश के बेटा कह देहले कहले कि ए बेटा गणेश तार बेटा हुए ना भगलो आ जाई हो